आज हम सारे भारतेर 13.5 कोटी गोरभाईन जय सेवालाल, जय सेवालाल। इतिहास कतो जो कन्नडा माय कतो ಹಿಂದೆ ನಡೆದ ಘಟನೆಗಳನ್ನು ಕೂಲಂಕುಷವಾಗಿ ಚರ್ಚೆ ಮಾಡುವುದಕ್ಕೆ ಇತಿಹಾಸ ಎಂದು ಕರೆಯುತ್ತಾರೆ. करन केन हिस्ट्री कच, हिस्ट्रीरो पितामह काई की कतो इतिहास कच कोई भी एक विज्ञान छ, ए तारीख, ईस्वी जो र जको कनाई लबाडी वेनी ओर बदले इतिहास भी एक विज्ञान छ कच। कतो लार जो घटना हुई, वो से आपण काई माय चर्चा कराचा, ओर कच इतिहास केन। आज हम काई बार जो आपण भारत देश 1947 15 तारीख अगस्ट माय स्वतंत्र हुयो, उंदाड़ेती अबे लगू आपण देशेर कुण कुण प्रधानी हुये, ओर बगे हम आज तमेन डिटेल कळवाचा। जय सेवालाल, जय सेवालाल। पहला आपण भारत देश स्वतंत्र हुयो जना काई बार जो प्रधानी हुयो जको इज जवाहरलाल नेहरू। जवाहरलाल नेहरू काई बार जो मोतीलाल नेहरू एक भारी सावकार छ, एक ब्राह्मण कुटुंबरो, पंडित फॅमिली काश्मीर माई, ओर बेटा वेन जन्मल छ, ओर याडी नाम छ स्वरूप राणी। वंदुर दोईर काई बार सुख संसार फलवाई काई बार ई जवाहरलाल नेहरू जन्मल छ। 14 तारीख 11वा महीना 1889 कतो 1889 माई काई जन्मल छ पंडित जवाहरलाल नेहरू। हनुज काई बार येर वाया वजो काई बार 1916 कतो 1916 काई बार कमला नेहरू ती वाया वच। ओर जो सुख संसार प्रतिफलवाई काई बार ओर बेटी एक वच, उ जो इंदिरा गांधी केन। येर मुख्य जो प्रधानी हुयो, ई देशे वास्ते काई बार घणो काम कर, स्वतंत्र चळवळी भाग लच, नौ बारी ई जेलेन जानावच, समाजेरो काम करच। जो एन काई बार, येर कामेन देन काई बार 1929 माई इंडियन नॅशनल काँग्रेस प्रेसिडेंट करच, का कतो नौ बारी जेलेन जावच, अन क्विट इंडिया चळवळी माई भाग लच, महात्मा गांधीजीर कनाई सोबत रच, असो एक महान महान ई जवाहरलाल नेहरू छ। येर मुख्य कोडी कतो काई बार 1951 काई बार ई पंचवार्षिक योजने, तो 5 इयर्स प्लान काई बार लावच। येर एक घणमोठ साधना गण काचा जो भारत देशे माई ई पहला प्रधानी काई बार मन कळजो कळायचू। जय सेवालाल, जय सेवालाल। गुलजारीलाल नंदा, आपण भारत देशेर सेकंड प्रधानी। येर जो जन्म जको पंजाब सिटी माई, जो 4 तारीख जुलाई महीना 1998 में जन्म लच। ई काई बार जो 13 दाड़ मात्र आपण देशेरो प्रधानी रच। ओर जो पीरियड रच 27 तारीख मे 1964 ती काई बार 9 तारीख जून महीना 1964 को 13 दाड़ मात्र आपण देशेरो प्रधानी वच। ई काई बार काँग्रेस पार्टी ती प्रधानी वच। ई जो लास्ट काई बार 15 तारीख जनवरी 1998 में काई बार स्वर्गवासी जावच। जय सेवालाल। लाल बहादुर शास्त्री, लाल बहादुर शास्त्री आपण भारत देशेर तीसरा प्रधानी वच। ऊ जोर पीरियड रच प्रधानी काई बार जो 9 तारीख जून महीना 1964 ती काई बार 11 जनवरी 1966 कतो 1 साल 216 दाड़ काई बार ऊ आपण देशेरो प्रधानी वच। ओरो जन्म काई बार 2 तारीख अक्टोबर महीना 1904 में काई बार उत्तर प्रदेश जो वाराणसी में जन्म लच। ओरो बाप टीचर काम करच। ओर जो वाया वच जको 1927 में काई बार लीलावती देवी ती काई बार वाया वच। 1951 में काई बार रेलवे मिनिस्टर वच। ओरो जो मरण वच जको 11 तारीख जनवरी 1966 में काई बार ओरो मरण वच। समाज में काई बार घणो नानक्या सो तो काई बार घणो मोटो नाम कमाया जको लाल बहादुर शास्त्री। का कतो ओर एक घणमोट इतिहास जो हैदराबादेरो बादशाह कांई बार आपण गुलबर्गा, बीदर लोकुन घणो तकलीफ देतो तो, जना रातरो रात कांई बार, आन कांई बार, वो हैदराबाद बादशाह कांई बार पाकिस्तानेन दबेट जको ईज मनक्या छ। आमेले आपण जो बीदर गुलबर्गावाळेन कांई बार स्वतंत्र राय जको ईज मनक्या लाल बहादुर शास्त्री केन इतिहासेम आवच। जय सेवालाल। चौथा आपण देशे प्रधानी आज एक बारी वच की गुलजारीलाल नंदा। गुलजारीलाल नंदार पीरियड घण कम र प्रधानीर, ऊ 11 तारीख जनवरी 1966 ती 24 जनवरी 1966 लगू रच। कांग्रेस पार्टी ती कांई बार ऊ आपण देशे प्रधानी वच। ओर तो जो जन्मदिन 4 तारीख जुलाई 1898, जो स्वर्गवासी जको डेट जको 15 तारीख जनवरी 1998। इतिहास क्लास। जय सेवालाल, जय सेवालाल। श्रीमती इंदिरा गांधी। इंदिरा गांधी कजको तमेन सेन मालम छ। इंदिरा गांधी कांई बार भारत देशेर पाचवा प्रधानी वच, जो ओरो जन्म 19 तारीख नोव्हेंबर 1917 कतो कांई बार 1917। ऊ एक पंडित जवाहरलालरे बेटी, एकदम ब्राह्मणेर कुटुंबेम जन्म लच। एकैक लाडकी बेटीन जवाहरलाल नेहरू घणो आचेती पोस। जना ओर सोबत ऊ राजनीतिम कांई बार 16-17 वर्ष काम करच। जना ये 1961 एम कांई बार ये इंदिरा गांधीन कांग्रेस पार्टी कार्यदर्शी करकेन नेमक करावच जवाहरलाल नेहरू। जो ई श्रीमती इंदिरा गांधी जो कांग्रेस पार्टी ती कांई बार ऊ प्रधानमंत्री वच। ओर पहला पीरियड 24th जनवरी 1966 ती कांई बार 24th मार्च 1977 अवरीगो ओर पीरियड रच। ई 24 मार्च 1977 अवरीगो पीरियड रच। पण ओर एक घणमोट रिमार्क म तमेन कळाऊं। श्रीमती इंदिरा गांधी एक घणमोट तप कर किदीच करकेन इतिहास कळावच। हम कांई कोटेम घणे मोटे कोनी ते, पण इतिहास कच। कांई घणमोट तप किदी, तुर्तु परिस्थिती घोषणे अथवा इमर्जन्सी डिक्लेअर किदी करकेन। ऊ कनाती कनालू किदी कतो कांई बार 26/6/1975 ती 21/3/1977 वत्तेलू कांई बार ऊ तुर्तु परिस्थिती अथवा राष्ट्रपती घोषणे, राष्ट्रपती आळविके लाव सारी आपण भारत देशे माई, सारी देशे माई। ओ टेमेन ऊ जो कांई कच जकोज वेणो सारी आपण दुनियार कांई बार स्वतंत्र खेतल संकेन इतिहास कळावच। कोई ओर अपोजिट वाते करत दे, ओन बंद न कररो। अथवा कोई ओर बगे कोई लकड़ू तो, लकतो कांई बार, ओन बंद न कररो, जेलेम घालरो। असो कांई बार ई श्रीमती इंदिरा गांधी किदी ती करकेन इतिहास कळावच, हम केरे कोनती। जो श्रीमती इंदिरा गांधी अपोजिट जो ते जयप्रकाश नारायण, अटल बिहारी वाजपेयी, मुरली मनोहर जोशी जसे लारे लोक कांई बार जो स्वतंत्र चळवळीम भाग लिदे, वो से एर अपोजिट हुबर जावच। कतोई इंदिरा गांधी मानेनी। ओरो बेटा संजीव गांधी, ऊ कांई बार घणो हुशार र, ओतीज कांई बार ई राष्ट्रपती आळविके वच। ओर बदले कांई बार संजीव गांधीर बगे नाळी कूचू म। ई जो राष्ट्रपती आळविके का किदी, इमर्जन्सी का किदी कजको श्रीमती इंदिरा गांधीर बगे म नानकीस कहानी कूचू। 1971 एम कांई बार लोकसभा चुनावणी ती कांई बार रायबरेली ती हुबरस। कुण? श्रीमती इंदिरा गांधी। ओर अपोजिट कांई बार राज नारायण कजको ओर अपोजिट ती हुबरच। ई राज नारायण कांई बार वतेर घणो समाज सेवक र, समाजेम आचो काम करमलच, ऊज विन वच करकेन से दुनिया केती रच। पण कांई बार ई चुनावणे कांई बार माई कमस कमस लाख वोटेती कांई बार श्रीमती इंदिरा गांधी विन वे जावस। जना ई कांई करच राजा नारायण कांई बार कोर्टेम, अलाहाबाद कोर्टेम कांई बार तक्रार अर्जी घाल दच। तक्रार अर्जी घाल दे जेर बाद कांई बार इंदिरा गांधी जो वोटेम आक्रमण कीदीस 700 करन केन कांई बार ओर अपोजिट कांई बार जो इंदिरा गांधी अपोजिट कांई बार तीर्पु जगमोहन लाल सेनानी कांई बार 12 तारीख 6 महीना 1975 कांई बार ओर तीर्पु देनाकस। जना ई श्रीमती इंदिरा गांधी इमर्जन्सी घाली ती अथवा तुर्तु परिस्थिती घोषणा कीदी केन इतिहास कळावस, हम केरे कोनती। जय सेवालाल। मुरारजी देसाई एक महान समाज कळकळी व्यक्ती रच। ऊ जनता पार्टीती कांई बार प्रधानी वच। ऊ जो जन्म र जको तारीख कांई बार जो 29 फेब्रुवरी 1896 में कांई बार ऊ जन्म लच महाराष्ट्र में। जो ऊ प्रधानी हुए जको तारीख 24 मार्च 1977 ती कांई बार 28 जुलाई 1979। जो ऊ मरो जको तारीख छ जको 10 तारीख एप्रिल 1995 कांई बार ऊ स्वर्गवासी वे जावस। ई कांई बार एक जो समाजेर घणो महाकळकळी व्यक्ती र, वो जो प्रधानी वे टेम कांई बार घणी हॉस्टल बनायस करन केन इतिहास कळावच। ओर बदले मुरारजी देसाई हॉस्टल करन केन हम गुलबर्गा माई, हमार बसकलाने माई सामने लेचा, जे बदले ओर भी एक मोट इतिहास। ऊ का पार्टी आंग आई कोनी को तो कांई बार ये जो सम्मिश्र सरकार छ, ये जास्ती दाड़ रेनी करन केन ई संदेश कळावच। ओर लारती बदलारती कांग्रेस जावच। आजी ओर मा कहानी कळावचू। जय सेवालाल। चरण सिंग, चरण सिंग क जको भी आपण देशरो प्रधानी वच जनता पार्टी ती, ओ टेमेन कांई बार सम्मिश्र सरकार छ, जना कांई बार ऊ चरण सिंग जो प्रधानी वच। चरण सिंग कांई बार जो पीरियड प्रधानी कांई बार जो 28 जुलाई 1979 ती कांई बार 4 जनवरी 1980 लगू ऊ आपण देशरो प्रधानी बनच। ई चरण सिंग कांई बार 23 डिसेंबर 1902 कतो 1902 कांई बार ऊ उत्तर प्रदेश माई जन्म लच, जो मीरठ डिस्ट्रिक्ट माई नानके हळ्ळी माई। हनुज कांई बार ई कैबिनेट मिनिस्ट्री भी रच और जो जमाने में कांई बार एग्रीकल्चर घणो प्रमोशन the ई चरण सिंग। ओरो जो स्वर्गवासी वे जको तारीख छ 29 मे 1987 कांई बार स्वर्गवासी जावच। हनु हम इतिहास कळावचा। जय सेवालाल। श्रीमती इंदिरा गांधी आज एक बारी आपण देशे प्रधानी वच। ऊ पीरियड कतो कांई बार 14 तारीख जनवरी 1980 ती 31 तारीख अक्टोबर 1984 वरीको ऊ कांई बार देशेर आजे प्रधानी वच। का वच कतो कांई बार जो लारेर जो जनता गवर्नमेंट तो जे टेमेन वो कांई बार दी प्रधानी हुए, दी प्रधानी हनुज कांई बार एकता माई वाट नाळी, ओर वाट नाळी, एर वाट नाळी करन केन लोक समजले, जे बदले येनुज कांई बार आजी वारी वोट घालन लोक प्रधानी इंदिरा गांधीन बनानाके। ओ टेमेन टिकट जो एमपी टिकट देवाळो से र जको संजय गांधी हातेम र, संजय गांधी। संजय गांधी कांई बार कांई कच ऊज वच दिल्ली माई, वसो काम करतो र संजय गांधी। जो संजय गांधी र, जो इंदिरा गांधी जो मंत्री, जो प्रधानी वेगी, प्रधानी वेजा जेर बाद कांई बार वत आठ गवर्नमेंट वंदरुज रच, ओन कांई बार ईज संजय गांधी डिसॉल्व करायला लगाच गवर्नमेंटेन। आजी बाई चुनावणे लस, आजी बाई चुनावणा करान कांई बार वत गवर्नमेंट स्थापना करस ईज संजय गांधी। हनुज कांई बार राजनीति चालती रच, आंग उत्तराधिकारी कांई बार ऊ वच करन केन श्रीमती इंदिरा गांधीर मन रच, पण एक दाड़ कांई बार ओर चटा नाळी वेत्ती, रेस घणो करतो तो, कतो कांई बार गाड़ी घणो चलातो तो फास्ट, एरोप्लेन कांई बार भी जान एक दाड़ कांई बार मरन चले जावच, ओर काही नाळी वस। ई श्रीमती इंदिरा गांधी घण आज समाजेर काम करू कर। एक दाड़ कांई बार स्वर्ण मंदिर कतको पंजाब में कांई बार घण मोट एक व्यक्ति कांई बार वत बंदूक गोली से रकाड मेलच। ओ टेमेन कांई बार वत ई जो इंदिरा गांधी कांई बार मिलिटरी मेलन कांई बार वत लोई लगान करना कच। जना ये जो सिख लोक कांई बार ये श्रीमती इंदिरा गांधीर कांई बार विरुद्ध वे जावच। जना ये सिख लोक वग्गट वेन कांई बार एक दाड़ कांई बार ओर घरे मुंडा कांई बार ओर जो कावलगार रच कतो ओर जो गेटेम कांई बार रेवाळ लोकच कांई बार येन दोई सिख लोक भळन कांई बार एक दाड़ मार नाकच श्रीमती इंदिरा गांधीन। जो 31 तारीख जो अक्टोबर महीना जो 1984 में ओरो जान चले जावच कर इतिहास कळावच। श्रीमती इंदिरा गांधी हत्या वेजाव जेर बाद से भारत देशेर लोकुर मनेम आवच की पाप श्रीमती इंदिरा गांधीन मार नाके, गोली मार नाकेन करुणामय हृदय आवच। जना सारी देश बदल जावच। जना कांग्रेस पार्टी जो लोकसभामा हाईएस्ट सीट ती विन वच। जना जो ओरो बेटा राजीव गांधीन कांई बार प्रधानी बणा नाकच। राजीव गांधी जो पीरियड छ जको 31 तारीख अक्टोबर महीना 1984 ती कांई बार 2 तारीख डिसेंबर महीना 1989 वरीक ओर पीरियड रच। कांग्रेस पार्टी ती कांई बार ऊ प्रधानी वच। ऊ जो जन्म ल जको राजीव गांधी जो मुंबई माई जो 20 तारीख अगस्त महीना 1944 एम जन्म लच। ओरो विद्याभ्यास से कांई बार out of country वच। ऊ कांई बार सोनिया गांधी ती कांई बार शुभ विवाह वच। ऊ विवाह जे बाद कांई बार राहुल गांधी हनोज ओर बेटी प्रियंका गांधी जन्म लच। लारती कांई बार एक दाड़ कांई बार ओन तमिलनाडु चुनावने प्रचारेन जावाचे टेमेन जो तमिलनाडु कांई बार ओन एक दाड़ पाप बाम घाल मार नाकच। जो 21 तारीख मे 1991 एम कांई बार वो स्वर्गवासी वेजावच इतिहास कळावच। जय सेवालाल। विश्वनाथ प्रताप सिंह आपणो देश प्रधानी वच अथवा वीपी सिंह करन केन, ऊ 340 पर तीन दाड़ प्रधानी रच आपण देशेरो। ओर जो जन्म तारीख छ 25 तारीख जून महीना 1931 एम ऊ जन्म लच। ओर जो पीरियड जो कांई बार जो 2 तारीख 12वा महीना 1989 एन ऊ प्रधानी वच। 10 तारीख 11वा महीना 1990 कांई बार ओर पीरियड खतम वच। ऊ देशे माई आचो प्रधानी बनच। ऊ कांई बार जो राजनीति माई जो स्वतंत्र चळवळी माई भाग लेतो रच। जो 1974 माई जो इंदिरा गांधी प्रधानी हुई ती, जना ऊ कांई बार वत कैबिनेट रो मंत्री भी रच, जो उत्तर प्रदेश रो मुख्यमंत्री भी वच। 1983 ती 88 लोक कांई बार राज्यसभा भी रच। असो काम करन कांई बार ऊ एक दाड़ कांई बार जो 27 तारीख नवंबर 2008 एम स्वर्गवासी जावच is VP Singh. जय सेवालाल। चंद्रशेखर, चंद्रशेखर जो एक महान समाज कळकळी व्यक्ती, ऊ भी आपण देशेरो प्रधानी वच। तारीख 10 नोव्हेंबर 1990 ती 21 तारीख जून महिना 1991 लगू ऊ आपण देश प्रधानी रच। ओर जन्म लिदो जको तारीख छ जो 1 तारीख जुलाई महिना 1927 माई ऊ जन्म लच। जनता दल पार्टी ती कांई बार ऊ मुख्यमंत्री वच। ऊ कांई बार 8 तारीख जुलाई 2007 एन कांई बार स्वर्गवासी जावच करन इतिहास कळावच। जय सेवालाल। पी.वी. नरसिंह राव अथवा पामुलापति वेंकट राव, जो आपण देशेरो प्रधानी वच 11वा, ऊ जो साउथ इंडिया माई पहला आपण देशे प्रधानी वच, का कतो से नॉर्थ लोकुज प्रधानी वेते रच। ओर जो अवधि जो 21 तारीख जो जून महीना 1991 ती 16 तारीख मे 1996 लोकू कांई बार ऊ आपण देशे प्रधानी बनच। ऊ कांई बार जो 28 तारीख जून महीना 1901 माई कांई बार जो तेलंगाणा माई जो करीमनगर डिस्ट्रिक्ट माई वांगाडा गाव माई जन्म लच, घणो गरीबेर कुटुंब माई। हनुज कांई बार लायर भी वृत्ति करच, जो घणो आचो सारी जो तेलंगाणा आंदोलना जो वच जना कांई बार भी ऊ भाग लच, जो समाजेर सेवा करतो रच। ऊ कना प्रधानी हुयो जना विदेशेती घणो बंडवाळ लाय करन कच, मत विदेशेती कंपनी आई देशे माई, घणे लोकुन काम मळो करन इतिहास कळावच। ओ टेमेन कांई बार जो फाइनेंस मिनिस्टर तो जको आपण मनमोहन सिंह, ओ टेमेन सारी देश कांई बार घणो आचो हुयो करन केन इतिहास कळावच, हम केरो कोनती। लारती कांई बार एक दाड़ जो 23 तारीख डिसेंबर 2004 में कांई बार ई पी.वी. नरसिंह राव स्वर्गवासी वे जावच करन इतिहास कळावच। जय सेवालाल। आपण देशेरो जो पहला बार बीजेपी ती प्रधानी व जको अटल बिहारी वाजपेयी। अटल बिहारी वाजपेयी जो पीरियड छ त 16 तारीख मे महीना 1996 ती कांई बार 1 तारीख जून 1996 वरीको छ। कतो अत तम देखलो, 15 या 16 दाड़ मात्र ओर पीरियड छ। बीजेपी पार्टी ती कांई बार ऊ प्रधानी वच, वत्तु एक वोटेम कांई को पड़ जावच केन इतिहास कळावच, आंग भी ओर इतिहास आवच। जय सेवालाल। एच.डी. देवेगौड़ा, एच.डी. देवेगौड़ा कजको तमेन सारी दुनियान मालूम वच। ई एच.डी. देवेगौड़ा कांई बार जो कर्नाटक राज्य में जो लोकोपयोगी जो मंत्री होतो जना कांई बार जो आजे जो हाईवे रोड छ जको ओर टेमेम हुई छ करन केन कहानी कळावच। ओर जो प्रधानी हुई जको पीरियड व जको 1 तारीख जून महीना 1996 ती कांई बार 21 तारीख एप्रिल 1997 में कांई बार लगू प्रधानी रच, जनता दळ ती प्रधानी वेमलच। ओर टेमेन ऊ कांई बार अत पहला कांई बार आपण कर्नाटक राज्य मुख्यमंत्री भी वेमलच ई एच.डी. देवेगौड़ा। कना कांई बार सेंट्रेम कांई बार सम्मिश्र सरकार वच जना कांई बार येन वत एच.डी. देवेगौड़ा कांई बार प्रधानी हुद्दे दच। ई जो एच.डी. देवेगौड़ा कांई बार एक वकलतान कुटुंबेम जन्म लच 18 तारीख मे महीना 1933 माई, जो आपण कर्नाटक राज्य ती कांई बार पहला बारी जो प्रधानी हुयो जको ई एच.डी. देवेगौड़ा करन केन सारी दुनिया कच, इतिहास सृष्टि करची। जो एच.डी. देवेगौड़ा कांई बार आपण जो कर्नाटक माई कावेरी कनाई गलाट होते कांई बार घणो महत्व पात्र ल, का कतो ओर तरा हिरे व्यक्ति कांई बार कोई छेनी आपण कर्नाटक माई। ओर सोबत जे.एच. पटेल, रामकृष्ण हेगड़े, असे भारी भारी वीर धीर लोक येते, वो आज स्वर्गवासी वेगे छ, फिर भी आज देवेगौड़ा जीवंत छ। जय सेवालाल, जय सेवालाल। ए देवेगौड़ार मुख्य साधना कांई हुई कतो कांई बार, जो ई प्रधानी हुए टेमेन कांई बार बाई मनक्यान घणो काम मळो छ करन के इतिहास कळावच। आज बाई मनक्यान कांई बार हरेक क्षेत्र में काम मळो तो कांई बार ई देवेगौड़ा कारण करन केन इतिहास कच। जय सेवालाल। अटल बिहारी वाजपेयी, अटल बिहारी वाजपेयी कजको सेन लोकुन मालम छ की उ एक महाकवि, आपण भारत देशे माई दी बार तीन बार जो उ प्रधानी हुए जको ई मालम छ। अटल बिहारी कांई बार जो 25 तारीख डिसेंबर महिना 1924 एम कांई बार मध्य प्रदेश माई ग्वालियर कर नाव छ वत उ कांई बार जन्म लच। बाप कृष्ण बिहारी, याडी कृष्णा देवी ओन जन्म लच। जो बाप कांई बार टीचर काम करतो रच, हनु महाकवि बी रच बाप। बापेरो परिसर एर ऊपर लग पड़च, ई बी एक महादोर कवि वच। घणो आचो साली शिक, एक MA पदवीधर बी रच ई अटल बिहारी वाजपेयी। 15 वर्षेम कांई बार उ RSS M कांई बार जॉइन वच। 1942 एम कांई बार क्विट इंडिया चळवळीम भाग लच। जो ओर माई भाग लेन कांई बार 23 दाळ जेलेम बी रेन आवच। राजनीति ओन घण आचेती ई कर। 1944 ती कांई बार राजनीतिम आवच। RSS कांई बार जनरल सेक्रेटरी बनच उ। देशे वास्ते कांई बार जो 1947 कांई बार ये RSS भारी कांई बार प्रचार करच, ओन कांई बार RSS कांई बार जनरल सेक्रेटरी करनाकच। 1957 एम कांई बार भारतीय जनसंघ पार्टी करन केन, भारतीय जनसंघ पार्टी करन केन ती चुनावने लड़च। चुनावने लड़तो कांई बार एक जागा ई विन वच, एक जागा विन वेनी। ओ जो भाषण जो कर्रो जको 1957 माई, ओन जवाहरलाल नेहरू देखच। जवाहरलाल नेहरू देखन कांई कच कतो कांई बार, जो आपण भारत देशेरो पहला प्रधानी, तू एक दाड़ तो एक दाड़ ये देशेरो प्रधानी वेची करन केन ओन आशीर्वाद देन जावच। जो अटल बिहारी वाजपेयी कांई बार, जो मुरारजी देसाई जो प्रधानी वेत्तो, ओ टेमेन कांई बार एन विदेशी मंत्री बणा मेलच सम्मिश्र सरकारना। 1980 में कांई बार, 1980, 1980 में कांई बार L.K. Advani, Bhairav सिंह शेखावत, ई अटल बिहारी वाजपेयी तीन भळन कांई बार BJP party स्थापना करस। BJP party स्थापना हुई जको 1980 माई ये कांई बार स्थापना करच जना 1984 में कांई बार ये खाली दी मनक्या मात्र जीतस। कुण कुण? एक अटल बिहारी वाजपेयी, L.K. Advani, दी सीट मात्र जीतच। तोई फिर चिंता करेनी वो, हमार पार्टी एक दाड़ तो एक दाड़ कांई बार सरकार बणाय करन केन वंदुर आशा रस। हनुज कांई बार जो वंदुर गवर्नमेंट एक बारी 1996 में आवच, पण फुल एरेनी, 13 दाड़ मात्र गवर्नमेंट वच। 1998 में बी कांई बार ओर BJP NDA रच, जना बी कांई बार ओन गवर्नमेंट सरकार कांई पड़ जावच। 13 तारीख 10वां महीना 1999 में कांई बार 303 सीट बहुमत मळच ये BJP पार्टीन, भारी बहुमत, जना ई प्रधानी पट्टेन जावच आंग देका। सरकार घणो आचो चलाव, फिर भी कांई बार 2004 में कांई बार उ राजनीति ती कांई बार होटो सर जावच, का कतो उमर ज्यादा वे जाव करन केन लारती उ कांई बार दुसरेन छोड़नाकच। जना अटल बिहारी ओर सारथी वच, उ प्रचार करच। फिर भी कांई बार जो ओन भारत रत्न पुरस्कार दच, पहला जो BJP party भाने जको तमेन मालम वेणु की is L.K. Advani, जो अटल बिहारी वाजपेयी, आज एक नाम छ कांई बार जो भैरव सिंह शेखावत करन केन, ये तीनी भळन कांई बार BJP party भांदच। आज BJP party government छ, म्हणून हम जय सेवालाल। जो मनमोहन सिंह, मनमोहन सिंह कजको हरदावच पंजाब राज्य। पंजाब राज्य में कांई बार एक गाह्या कजो गाम रच, ओर माई कांई बार 26 सितंबर 1932 में कांई बार ये गरीबेर कुटुंब में जन्म लच। जो अमृतसर करन केन वत ई कांई बार MA degree करलच, लारती जो अर्थशास्त्र कतो इकॉनॉमी में कांई बार PhD करच। घणो आचेती वाच, घणो तो घणो आचेती वाच, हरेक विद्या माई आंग आतो रच। ओर बदले कच की केरकन ज्ञान रच, कोई खोसले जायनी करन केन ई व्यक्ति साक्षी छ। केरकन अक्कल रच, ज्ञान रच, ओन दुनिया बलावच। एग्जाम्पल, आज वेंकय्या नायडू करन केन छ उपराष्ट्रपति, ऊ कुणसी भी इलेक्शन लड़ो कोनती, फिर भी राज्यसभा ती कांबार ऊ आयके वेतो ग्यो। जो ईज भी सेम मनमोहन सिंह छ जको कन्नाई चुनावने हुरो कोनी, केवल राज्यसभा ती आयके करन कांबार हण कासीन मंत्री बनान कांबार भारत देशे माई नाम करगो। ऊ कांबार गवर्नर भी बणोतो रिजर्व बैंके माई। असो ई मनमोहन सिंह दी बारी प्रधानी हुयो। जो मनमोहन सिंह प्रधानी वेर टेम कांबार आपण भारत देश आर्थिक व्यवस्थे घण आंग आईच। कनाई भी कांबार जो काम करच उनु हरदे लेते रेणु। मनमोहन सिंह वाते ज्यादा कोनी करतो तो, पण काम करतो तो करन इतिहास कळावच। मनमोहन सिंह जो प्रधानी वेतो, वसोज भी अब आज आपणो भाई जो नरेंद्र मोदी भी प्रधानी छ करन केन इतिहास कळावच। जो ऊ 10 वरस जो आळवीके किदो, ओर बगे पंजाब राज्यम कांबार एक फिल्म भी काढेच कच। जो मनमोहन सिंह आज भी ऊ जीवतो छ, ओन आज इतिहास कळारी छ। मार वातेम काई ओळी वागडी फाल्टी तो मिस्टेक तो क्षमा करणो। जय सेवालाल। नरेंद्र मोदी, नरेंद्र मोदी कजको एक महान महान भारत देशे माई दूसरा बार प्रधानी हुयो जको एक महान कळकळी व्यक्ति छ। ओर बगे कतराई कतोई कांबार कमी छ, फिर भी ओर बगे हम आज ओरो जन्म 17 तारीख सप्टेंबर मीना 1950 कांबार बॉम्बे राज्य मेथुना जिल्ला वडनगर गामे माई पैदा वच। ई बॉम्बे राज्य कजको पहला गुजरातेम वेतो, गुजरातेम कजो जो 1 तारीख मे मीना 1960 कांबार ऊ गुजरात माई भळ जावस। जो नरेंद्र मोदीर बापेर नाम रच की दामोदर दास मूलचंद मोदी, ओर याडीर नाम रच हीराबेन मोदी। ओर संसार घणो गरीब वेतो। नरेंद्र मोदी जो भाई पणा छो जना रच, ओर माई तीसरा व्यक्ति ई नरेंद्र मोदी रच। ओरो बाप घणो गरीब र, रेलवे स्टेशन बाजू माई कांबार एक चाया वेचतो रच, ओर माई कांबार नरेंद्र मोदी ओन सहाय करतो रच बापेन बेटा। हनु वाचतो रच, ऊ कांबार भाषण करेरो, नाटके माई काम करेरो, हनु कांबार लगतो ओरो रच। कन्ना 13 साल वेजावच जना नरेंद्र मोदीर कांबार जो यशोदा भेनेती कांबार सगाई करनाकच। जो 17 वर्ष वेजावच नरेंद्र मोदीन जना कांबार ओर वाया करच करन केन इतिहास कळावच, हम के कोनती, इतिहास कळावच। ऊ संसार किदोच का किदो कोनती को हमेन मालम छेनी, फिर भी इतिहास कळारीच। जो ई देशेरो घणो भक्त र, जना 1962 माई कांबार चीना भारत देशेर वार वच, जना ऊ मिलिटरी वाळे कांबार रेलवे स्टेशन जान कांबार खाणो चाया पुचावच, ईज कांबार नरेंद्र मोदी। 1971 एम कांबार RSS M कांबार ऊ भळ जावच, RSS M प्रचार करतो रच। हनुज 1975, 1977 एम जो इमरजेंसी डिक्लेअर करच, ओन तेकन ऊ एक पुस्तक लखच की ओर नाम रच की संघर्ष महागुजरात करन केन एक पुस्तक लखच। ऊ पुस्तक कांबार गुजराते माई हरेक लोकुन वेटच, वेटी दिन कांबार लोकुन कांबार ज्ञान दच। राजनीति कांबार ओन कन्ना मन आवच कतो कांबार 1980 माई कांबार ऊ पदवीधर वच। RSS कांबार आंग लेतो जावच। 1990 कांबार जो लालकृष्ण अडवाणी अयोध्या रथयात्रा किदो जना ऊ भाग लच। ओर माई जो ई नरेंद्र मोदी घणो तो घणो फेमस जावो। 1995 विधानसभा चुनावने बहुमत वच गुजराते माई, जना केशुभाई पटेल कजो काय मार वत मुख्यमंत्री वच। ओर हालत खराब वे जावच, तो आरोग्य खराब वे जावच ना काय मार 2001 म काय मार केशुभाई जगह पर काय मार येन नरेंद्र मोदी मुख्यमंत्री बणा नाकस। 7 तारीख अक्टूबर महीना 2001 म काय मार ऊ मुख्यमंत्री वे जावच। कांग्रेस पार्टीरो एक महान हिरिय व्यक्ति रच, घणो भारी जबरदस्त ओर नाम रच अश्विन नेता करके न, ओर अपोजिट हुबर काय मार ई नरेंद्र मोदी विन वच। विन वजेर बाद काय मार वत गुजरातेरो मुख्यमंत्री बन जावच। गांव खेड़ा काय मार जो पाणी रेनी पाणी करच, जो विद्युत सौलभ्य करतो काय मार, जो गामे गामे काय मार करंट रेनी, हरेक गामे करंट घालच। देशे माई काय मार जो नदी जोड़ने काम करच, घणो आचो काम करे। एक सारी एशिया खंडे म काय मार सोलार पार्क जको सेती मोटो बणा जको ईज जो अबेरो प्रधानी गुजराते मुख्यमंत्री रच जना बणावच। नंबर 1 राज्य गुजराते करनाकच ईज नरेंद्र मोदी। हनुज जो एक नंबर मुख्यमंत्री कन कन सारी देशेर मानले जावच। फिर भी विरोधी रच नी जना काय मार येन काई वच कतो आंग एक दाड़ काय मार 27 तारीख जो फेब्रुवरी महीना 2002, ओ माई एक ट्रेन म काय मार जो S6 भोगी रच, ओर माई काय मार अंगार लाग जावच। अंगार लाग जना काय मार 61 कतो 61 लोक वत मरन चले जावच अंगारे बळन। जना काय मार जो विरोध पार्टी वाला काय मार जाते जाते काय मार लड़ाई घालन काय मार 28 फेब्रुवरी 2002 म काय मार घणमोट लड़ाई व जना 1200 लोक मरन चले जावच। ओर वास्ते काय मार येन विरोध पार्टी वाला काय कतो काय मार राजीनामे देणु करके न ये मोदीन काय मार घणे घणे तकलीफ द, तोई येन काय मार 10 तारीख 12वा महीना 2010 म काय मार येन न्याय मळच। जो गोधरा कांड जो हुई जको येती काव करके न खुलासे वे जावच। ओर जो देखन गुजरात काय मार जो लोक रच येन चार बारी मुख्यमंत्री बणावच। गुजरातेर जो लोक येन चार बारी मुख्यमंत्री बणावच। देशेम एक नंबर मुख्यमंत्री बीजेपी रो करकेन सारी देश प्रचार वे जावच। जना येन काय मार काय करच कतो सेंट्रल बीजेपी मोटे मोटे लीडर काय मार 2014 म काय मार तोन प्रधानी बणावाचा करकेन प्रचार, ओर प्रधानीकरण करदेन प्रचार करच। येर भाषणेन देखन सारी दुनिया दंग वे जावच। जना काय मार 2014 म काय मार सारी भारत लोक काय मार एक भरन काय मार येन प्रधानी बणा नाकच। प्रधानी बणावजेर बाद आजे लगू ओर काय मार काम चालरो छ। वेर जो सकारात्मक ओर सोच छ, देशेरो उद्धार कररो छ, वो एक बॅचलर व्यक्ति छ। फिर भी काई बॅड लक, आज देशे माई कोरोना आरो छ, आपण काई करे वेनी। जो सारी देशे माई प्रधानी एक नंबर छ, से देशेती वालो वेन काय मार देशेन आंग चलारो छ, असो प्रधानी आपण देशे मळो छ करकेन आपण खुशी करन म आपण जय सेवालाल हृदय लुचू। फिर भी विरोध पार्टी वाळ कच की असो प्रधानी आय, असो मंत्री आय, असो मुख्यमंत्री आय करकेन जो भगवानेर काई लकी बकी कनाई चुकेनी। जो ई प्रधानी हुयो छ, आपण देशेन आचो जोरो छ, पण बॅड लक अब जो कोरोना आय छ, जना बीजेपी रो नाम थोड़ा बहुत खराब वेरो छ, फिर भी दुनियान मालम छ, केन प्रधानी करणु, केन न करणु केन, ईज मार इतिहास। तमेन ई वीडियो आचो लागो तो काई बार शेयर करो, कमेंट करो, लाइक करो। ई आपण समाज माई इतिहास रेणु करन म ऑडियो बणान काई बार से मंत्री फोटो घालन ग्राफिक किदो छु। तमेन सेन जय सेवालाल, जय सेवालाल। पलकेर वात मलकेम उचाळो, सुभाष चव्हाण। काई ओळी वाकडी फाल्ट गी तो तमार खोळे घालन माफी करणो। म सुभाष चव्हाण, जय सेवालाल।